चंदा बेटी ले कब से बलाए भेजे, कैसे मैं लेट करे जी? ते जानत हस, आज मंडई में हमर गाँव नाचा होथे। अच्छा। सियान मन बला रहिस हे, हुल्लड़बाजी मत हो, कोटवार ध्यान दे रहे कहिके। अच्छा। वही तरफ गे रहेंव भैया। अरे, वही चलो सोचत रहेंव कि कोतवाल पहुंचिस कि नहीं पहुंचिस, इस हाँ, बताओ सरपंच महोदय। बात अइसन हे। हाँ। हमर छत्तीसगढ़ सरकार के सोच हे जी, जी। कि हर पंचायत में महीना में दो तीन बार विशेष ग्राम सभा के आयोजन। महीना में तो तीन बार ग्राम सभा होना चाहिए। वही भांति आज साल्हे में फर्स्ट ग्राम सभा हे। हाँ। और ये ग्राम सभा में गांव के पटेल जी। और महिला कमांडो के रहना ज्यादा अनिवार्य। हाँ, बला के लाओं का? एमला तत्काल बुला के ला रहे हैं। पटेल और कमांडो वाले। पटेल और कमांडो। जी, जी। कहाँ गा? ए, साल्हे के पटेल। आवाज मोर पाछू ला ढके। ए पटेल। काना जी। वाह, कैसन टाइप के पटेल हे वो? दुनिया के मन काय जी, कोन हरो जी, ऐसे के कहथे, ए वा कनो जी, आप में परई हो ढाक जी। नमस्कार कोतवाल। जयराम, जब ले तोला पटेल बना नहीं था, गुलामी करे लगता यार, कुछ बात। देख यार कोतवाल। हाँ। ते जब भी आथस यार। हाँ। बहिरी ले चिल्लाथस। तब बहिरी चिल्लाऊं कैसे करूँ? दरवाजा खुला रथे, अंदर रहो। हाँ। वो गाँव सियान हो गया, मैं बोल जाता, दरवाजा खुला रथे, भीतरी में आका था। कैसे जी? अब भीतरी तुमन का करत हो पानी? हाँ, हो गया, ए, ग्राम सभा मीटिंग में आप लोग बला सरपंच हे। सरपंच हे? हाँ, हाँ। अब कमांडो वाले कहाँ हे? अरे, वो तो तरे लाल बोलेगा। ए, कमांडो वाले भौजी, ए, नानचुन भौजी, ए, नानचुन पौनी, पौनी। हाँ, चल जाओ, कोतवाल के ऊपर हे। जब ले सरकार तुम्हाला दे 5 रुपया के सिसरी, 2 रुपया के तुंहर लौठी, 70 रुपया के लुगरा, तुंहर सिसरी बदल दे के कुकुर नहीं भागत हे। नमस्ते भौजी। आई नमस्ते कोटवार। नमस्ते गलारा। हाँ, नमस्ते, मैं नाम पढ़त हई। अरे तो तोहर पारा हाका पारे जाबे, तोहर पारा में तो तोर गलारा कथे बा। तुम्हार नाम ले लिया, ते मन कथे थे। आई कहाँ 12 बजे रात को घुमा तो कमांडो वाला बना। या वो तरिया नहान गे रे। ए तरिया नहा? हाँ। तुमन तो जानत हो भौजी, मोदी सरकार हमर साल्हे गाँव ला निर्मल ग्राम योजना बना। हमर गाँव में खटकाड़ी कचरा नहीं पास, साफ सुथरा हमर गाँव में। 12 बजे रात तक तुमन कमांडो वाले मन घूमे करो टार्च धर के। टार्च धरे नहीं। रोगी रोग हमन कोई बही पट्टा मत बैठे। तरिया में खास ऐसे टूरी मन नहीं बैठे बिचारी मन हे। रोगहा मन बैठे ओकर ऊपर बार दे करो। चलो ग्राम सभा मीटिंग हे, चलो। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। बलाए कारण का हे सर? बलाए के बात ये हे और विशेष ग्राम सभा रखे के आयोजन, मतलब ये हे पटेल जी। हाँ। हमर छत्तीसगढ़ सरकार भूपेश सरकार के एक सख्त निर्देश हे। हाँ। काहे हमर जो छत्तीसगढ़ के जो आम जनता हे, बहुत सीधा साधा भोला भाला स्वभाव के होथे। होथे नहीं। और हमन का करथन हे? हाँ। यदि हमर छत्तीसगढ़ से बाहर राज्य के कोई हमर छत्तीसगढ़ में मंगइया खवइया, जैसे गाड़ी चलइया, पोकलेन, जैसे भी चलइया, हमर छत्तीसगढ़ ग्रामीण क्षेत्र में आ जाथे। आथे और हमन का करथन, बिना सोचे विचारे ओमन ला रेहबा घर जगह दे देथन। जगह देथन। या तो आवश्यकता अनुसार नौकर चाकर लगा देथन। लगाथन। और जब हमर घर से, गांव से चोरी बदमाशी डकैती करके अपन राज्य भग जाथे, भग जाथे। ओकर बाद हम का करथन, गांव में बैठक करथन, पंचायत में आवेदन लगाथन। लगाथन। तो हमर छत्तीसगढ़ सरकार, भूपेश सरकार के सख्त निर्देश हे, हाँ। यदि बाहर के व्यक्ति हमर गांव में जो आ जाथे, तो सबसे पहले कोतवाल के पास नाव, गांव, आधार, मोबाइल नंबर लिखा जाए, लिखा जाए। तभी कोई ला रेहबा जगह देना हे, तो नौकर चाकर लगाना हे। लगाना हे। और जो बिना लिखाए जो नौकर चाकर लगाथे, हाँ। ओकर लिए ग्राम सभा एक तय करही, को व्यक्ति ला कितना हजार रुपया जुर्माना लेना हे। कैसे करबो? कैसे करबो? 5000 लेबो, 10,000 बहिनी। ऐसे करथन सरपंच। अच्छा। 10,000। 10,000 जुर्माना रखबो। ठीक हे, आप गांव के पटेल हो तो महिला कमांडो आप मन के बात ला बिल्कुल ग्राम सभा में सचिव के माध्यम से प्रस्ताव पंजी में बिल्कुल चढ़ाए जाही। हाँ। कोतवाल जी, अभी ग्राम सभा में महिला कमांडो पटेल के बीच चर्चा परिचर्चा सौगत हो चुके हे। बिल्कुल भाई। तो आप ला हमर साल्हे के ऐसे कोई गली नहीं छोड़ना चाहिए। हाँ, हाँ। हर गली में जाके आप ला हाथ पाना हे। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार बड़े। नमस्कार, नमस्कार। का भौजी, तोर बहिनी हाथ ला खब ले धरती त तीही धरत हे। वाह। नमस्ते भौजी। नमस्ते बाबू। नमस्ते। आई नमस्ते कोटवार। हम कुछ नहीं समझते। वाह, कैसे मोर संग छोरा छोरा गोठियाथस ते? अरे तुम्हार का भैया वो साथ के मड़ई बिहाई कर करिया झिल्ली में काला लेगत रहे। काला ले जी, 1 किलो बायलर तो हे बाबू। अरे बायलर? ता? अरे रात दिन भैया मार पोकारी बायलर ला खावत हे। आई? और भैया मारे सबके कुड़ू होत हे। ये तो इतना मोटा हे बा, का कहो कोटवार बाबू? मोटा हे के उपाय हे। कहाँ गई? उसके लिए बॉयलर को हटाओ। आई? और बधिया को डटाओ। हाँ, 12 नंबर हमार गाड़ी चले। भाई, हम तो चलत होई कथरो, बड़े बड़े माल खड़होड़ी वाले। हाँ, डाली विश्वकर्मा हमारे इस भुइयां के श्रृंगार को 50 रुपए का सप्रेम दिया, पार्टी को से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। आयोजक समिति से निवेदन है, दो कुर्सी लाने की कष्ट करें। समिति वाले भैया से हम निवेदन करते हैं। अरे मोर पानी के मैना, अरे कजरेली नैना, अरे मोर पानी के मैना, अरे कजरेली नैना, कजरेली नैना। जात रहिथंव, वहाँ बड़े बड़े मेडिकल हे, मेडिकल से तो बड़े टॉनिक नइ आथे बाबा। अरे महिला मन के टॉनिक में नइ माड़े। अरे तो टॉनिक में नइ माड़े, तइसे का दवा मारथे? बेचारी महिला मन ला सिरप पिया लगथे, सिरप। अरे हमर तो दल्ली टॉनिक कुसुम कसम जाने। अइसे पैसा। अरे 80 रुपया, 80 रुपया। सस्ता बात हे बाबू। हाँ। मार तोर भैया जाथे, हजार भर 1500 में लाथे। ओ हजार भर के काला काम करी भौजी। आई। अब तो हमर का कोतवाली ला 80 वाले पियाथन दाई। वाह, सस्ता हे। बताओ, एक आध दिन दल्ली ला धरा जाए का? वाह, काली जाबो। अब एक पौवा पिए का? अरे हमला तो चौनी मारे के रहिथे भौजी। आई। हम तो जानबूझ के रोगहा ले एक पौवा लाथन दाई। हाँ। आधा ला हमर का कोतवाली पीथे। हाँ। बाप थे तेल में पीथो। मार दोनों को नहीं मार खाए। अगर महिला मन को जेल एक पौवा पिए चालू कर देव, तो हाथ गोड़ के पीरा सरसा ले वो। हाँ। धीरे धीरे खेत खार के काम बुता बांटा। वो तो बांटा चल देख बा। मैं कहा रे का धन पर सोचे ना। चल देख बा। हमर साल्हे की वो संगवारी मन ले देखतो तो सब तो पढ़ लिख के सिखार हो गए। कदे हमर गाँव को लेके तैयार होई हो। ये गाँव है, मैं मेरा ध्यान गाँव में खोज अब तो बिचारे चल देख बा। एक दो वाले आसपास में बात कर तो अब बिल्कुल नौकर लाके मैं प्रयास करता हूँ। हाँ। हम तेरे हे भगवान, तैं मोला जनम दे दे, काबर भगवान? हे माँ, आज तक जियत रहिते माँ, त मोला बेटा कहिके पुकारतेस। आज तोर पुकार ल सुन नइ सकेंव माँ। आज एकर अंगना ओकर दुआरी जात हों, एक मटकी पैसा मांगत हों, एक गरीब लइका कहिके धक्का मार के बाहर निकालथे माँ। अब मैं कहाँ जाओं, कहाँ जाके अपन एक बीता पेट ल भराओं? इही कथे संगवारी, फुटहा करम के फुटहा दोना, फुटहा करम के फुटहा दोना, पेट कमा के चलो। आज मैं जइसन जइसन काम करथों भैया, ओसने भुगते ल पड़थे। शायद तो किस्मत में ही लिखा हे। चलो कोनो जगह जाहूँ।